हमारे यहाँ जो प्रेस कॉन्फ्रेंस बुलावा करल है, सेटा हो गया आगामी 30 तारीख के भगवान रामनवमी कर उपलक्ष्य में हमिन कर नागराकाटा में एक ठो शोभा यात्रा कर हमिन परिकल्पना कई रही। ये परिकल्पना में हमिन कर जेठो सद्भावना, भाईचारा, सुख, शांति, समृद्धि उपलब्धि कर कारण से हमें नागराकाटा में श्री श्री रामनवमी का शोभा यात्रा हमें नागराकाटा रेलवे स्टेशन से शुरू करके नागराकाटा कर शुल्का मोड़ परिक्रमा करके आए के फिर हमिन कर यहाँ प्रसाद वितरण हुई। हमिन चाहिला कि हमार यहाँ नागराकाटा वासी, समस्त नागराकाटा वासी के हमने नागराकाटा श्री श्री रामनवमी उत्सव कमेटी के तरफ से हमने आह्वान जना थे कि रौरे मन सब कोई यहाँ हमिन कर रामनवमी के उपलक्ष्य में जो शोभा यात्रा निकली, इस शोभा यात्रा में भारी से भारी मात्रा में माने दल कर साथ में हमिन कर शोभा यात्रा में शामिल होए कर लगिन हमने आह्वान जना थी, ताकि आगामी दिन में इस शोभा यात्रा के और बढ़ोतरी मिली। धर्म, हर सनातन धर्म कर आदमी, सनातन हिंदू धर्म कर आदमी के हमने आह्वान जना थी, विभिन्न जाति धर्म कर आदमी के हमने आह्वान जना थी, प्रत्येक संप्रदाय, जाति संप्रदाय कर आदमी के हमने आह्वान जना थी नागराकाटा रामनवमी उत्सव कमेटी के तरफ से, ताकि हमें रामनवमी उत्सव कमेटी के तरफ से इके उत्सव और सद्भावना के तरह से हमें मनाए चाहिला। इके हमें बहुत ही उत्सव और उत्सव कर माने उत्सव कर एक ठो मिसाल हमें नागराकाटा में कायम करे के चाहिला रामनवमी कर उपलक्ष्य में। इठो हमें ई बेर नागराकाटा में प्रथम बेर 2023 साल में हमने शुरू करे थी। इकर आगे नागराकाटा कर बाहरे प्रत्येक शहर में होत रहे, चालसा, मेटली, मालबाजार, आस पड़ोस कर शहर में होत रहे, बानरहाट में होत रहे और दूर दराज में होत रहे, बीरपाड़ा, सिलीगुड़ी सब बटे होवेला। किंतु नागराकाटा में एक किस्म कर कोनो उत्सव नहीं होत रहे भगवान श्री रामनवमी कर जन्म जयंती के लेकर के। तो हमने इबेर नया से सबको चिंता भावना कर ली कि भगवान श्री रामनवमी के उपलक्ष्य में जब सब बटे निकलेला शोभा यात्रा, तो ये शोभा यात्रा हमें नागराकाटा में भी निकला, ताकि प्रत्येक जात जाति कर, संप्रदाय कर आदमी के हमें एक सूता में बांध करके सद्भावना, समृद्धि, शांति, सुख सब कोई कर लागिन भगवान श्री राम मंगल करे, ये हमें कामना करते। मैं जे श्री राम जे संसार में जे अलग बहुत आदमी के मतलब कि विश्वास दिलक कि हाँ, श्री राम के चलते हमके हमके आगे बढ़ना है। क्या जे कि हमारे बगान बगान कर आदमी अंधविश्वास हो गए, बहुत फूट फाट हो गए। इके लेकिन मैं जीती चाहे बगान कर मैं विक्रम चिक बढ़ाई को उनके इस मर जितना परिवार है, जितना मेरा हिंदू सनातन धर्म कर जे भी आगे पीछे हिने मैंने सब भटक रहा है, उस भटकल के कारण से मुझे अच्छा नहीं लगा थे देखे के संसार में। तो हमके ये सब एकजुट एकता हो कि हमके हमके ई श्री नागराकाटा रेलवे स्टेशन में हमके सबके आवे के लिए हमके कोशिश करे के पड़ी। और ये नागराकाटा रेलवे स्टेशन में पूजा पाठ भी हुई। यात्रा यहाँ से हो के लेकर सोलखा पड़ा और वहाँ आपके कहाँ, हाँ, सोलखा मठ, सोलखा मठ के लोग हम कर यह हुई जे कि जितना माए बहन हम कर जे भी हिंदू में जो बाल बच्चा परिवार भी आए, उनके भी विश्वास के साथ में रोरे में आना, यहाँ हाजिर हो तो बहुत अच्छा कर बात है कि झंडा कर साथ में झंडा हियाँ मिली। रोरे में के हुआ घर से झंडा ना कि ना कि कहे के पड़ी, अपन सब झंडा हियाँ मिली। ओहले हमिन के जितना श्री रामचंद्र भगवान के लेके हमिन के अपने आप के रामचंद्र बनना है और इस संसार से जितना हमारी माई छुआ जे भी हमारा हिंदू सनातन धर्म के लेके हमके आगे बढ़ाना है। इतने में कह के सबके जय श्री राम। कितना बजे? इसलिए हाँ। 30 तारीख। 30 तारीख के। दोपहर 2 बजे से लेकर दोपहर 2 बजे से लेकर 5 5 बजे। 5 बजे तक। जितने तो लोग मैं सब जितना हमारे हिंदू सनातन धर्म के भाई, जितना माँ बहन जे भी हमारे जाति है, सब हमारा आत्मा ये आश्रम है, जल्द से जल्द आग के लिए कोशिश करवा। इतने के जय श्री रामचंद्र भगवान की जय।